संगवारी हो, हमन जाथन सब झन पिक्चर देखे। रसगुल्ला कस लहू जात। हाँ, मस्त। संगवारी हो, मोर पति देव हे, दे बनात हे आलू साग। तो संगवारी हो, अब निकलने वाला है। चलो संगवारी हो, देखो सुबह सुबह के व्यू, सूरज निकलत हे, का तबाही दिखत हे संगवारी हो ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, आज हमन सुबह सुबह फिर कहीं जात हन, तो आप मन ब्लॉग में बने रहो और कहाँ जात हन तेला बाद में बताहूँ संगवारी हो। कुछ कहिबे? जय जोहार, जय छत्तीसगढ़। सुनाई दी संगवारी हो आप मन ला? तो संगवारी हो, चला हमन निकलत हन, अब थोड़ी देर बाद मिलथन मैं ह रास्ता में, तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। तो संगवारी हो, निकल गे हन हमन, और अभी सुबह के 6 बजे का संगवारी हो, नहीं दिखत हे। अब सुबह के मैं नज़ारा दिखात हूँ संगवारी हो आप मन ला, रुको। संगवारी हो, निकल गे हमन। का मस्त नज़ारा है। ये जंगल वाला रास्ता है का जी? जंगल वाला रास्ता संगवारी हो, कच्ची रास्ता जैसे लगत है। संगवारी हो, देखो सुबह सुबह के व्यू, सूरज निकलत हे, का तबाही दिखत हे संगवारी हो, नज़ारा ह एक तरफा, है ना सोनू? हाँ संगवारी, सुबह सुबह पहली बार जंगल से गुजरत हूँ मैं, तो डर लागत हे। एती भालू आथे कहत हे, डरवात हे मोला। संगवारी हो, नज़ारा बहुत बेहतरीन है, एकदम कच्ची रास्ता है संगवारी हो, डगमिग डगमिग करत गाड़ी। तो चला संगवारी हो, आप मन बने रहो ब्लॉग में, थोड़ी देर बाद मिलथन हमन। आज के ब्लॉग ना संगवारी हो, बस रास्ता के ही रही। कितना सुंदर दिखत हे जी सूर्य। संगवारी हो, मेन रोड पहुंच गेन हमन, देख सकत हो। और सुबह सुबह ना रास्ता एकदम खाली संगवारी हो। संगवारी हो, आगे रास्ता में पड़ने वाला है मड़वा रानी जाए के रास्ता, तो मैं आप मन ला आगे दिखात हूँ संगवारी हो, देखो आप मन। और यही साइड से जाथे संगवारी हो मड़वा रानी के मंदिर। मड़वा रानी के मंदिर है ना संगवारी हो, बहुत ज़्यादा पहाड़ के ऊपर में हावे। एक बार हमन गे रहे हन, तो यही हरे संगवारी हो मड़वा रानी मंदिर के प्रवेश द्वार। अभी सुबह सुबह इसलिए खाली है संगवारी हो। जय माता रानी। तो संगवारी हो, देख सकत हो, यहाँ से निकल चुके हन हमन अब। संगवारी हो, ये दे यहाँ पे ना हमन पानी पिए बर रुके हन, ते बैठ के लीची खात हे। उठ के संगवारी हो। तो संगवारी हो, हमन पहुँचने वाला हन अभी चांपा थोड़ी देर में। और गेस करा हमन कहाँ जात हन। गेस करा संगवारी, कहाँ जात हन हमन। हमन जात हन अपन ससुराल। सगा संगवारी हो, मैं जात हूँ अपन ससुराल, ये अपन मइके जात हे। ते और अपना नहीं जाबो जी? जाबो तो, आज तो ना जाबो जी, आन दो दिन तो जाबो जी। और जाबो ना, बात तो ये ना जी। अउ संगी हो, आवा, लीची खा लेवा। चीयर्स। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, अब निकलने वाला है। चल बांध जी इसका। अब धूप निकलना स्टार्ट हो गया संगवारी हो। टाइम कितना हो सोनू? 7। 7 बज गए। 7 बज गए संगवारी हो, भूख भी लागत है अब थोड़ा थोड़ा। भूख ना। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, आधा रास्ता में मिलिस हमन ला आमा, तो हमन घर ले जाए बर आमा लेथन संगवारी हो। तो ए साइड के खराब हो गे रहिस हे, मतलब वो थोड़ा ना, वो का बोलथे संगवारी हो, औस गे रहिस हे। तो हमन एती के लेथन, अच्छा से मीठा हावे करके पूछे हन तो भैया बोलिस कि मीठा हे करके, तो मीठा वाला आमा लेथन संगवारी हो हमन। और हमन ला भूख लगत रहिस हे संगवारी हो, तो हमन ओकर बाद हमन ला मिल गे रहिस हे बिर्रा में। बिर्रा पहुँचे के बाद संगवारी हो हमन खाथन इडली। तो यहाँ पे देख सकत हो संगवारी हो, तो इडली के टेस्ट ओतका अच्छा नहीं लागिस संगवारी हो, लेकिन भूख लागत रहिस तो मैं अपन ला पूरा फिनिश कर रहे हूँ। सोनू तो नहीं खाए रहिस हे अच्छा से। इडली खा के निकल गए संगवारी हो हमन बिर्रा से। ओकर बाद हमन अभी पार करत हन सलिया घाट संगवारी हो। और नदी पूरा सूखे हुए हे संगवारी हो। यहाँ पे ना बहुत सारा चिड़िया रहिस हे, ओकरे वीडियो बनाए के कोशिश करत रहे संगवारी, लेकिन वीडियो, मोबाइल इतना हिलत रहिस हे, इसलिए मतलब क्लियर नहीं आ पाइस संगवारी हो। ओकर बाद संगवारी हो, भड़गांव पहुंच गए हमन। संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं घर, और घर तो 9 बजे की ही पहुंच गए रहेन संगवारी हो। तो घर आए के बाद ना संगवारी हो सबसे मिले हन, तो मैं व्लॉग शूट नहीं करे हूँ, काबर कि कोई कंफर्टेबल नहीं रहे संगवारी हो अभी। और अभी तक मैं कोई ला भी व्लॉग में नहीं ला हूँ अपन ससुराल वाले मन ला। और संगवारी हो, थोड़ी देर में हमन खाना खाबो, भूख लागत हे। और अभी टाइम हो गए संगवारी हो, पता नहीं चले संगवारी हो मोबाइल में, तो अभी 12 बज गिस होही। तो संगवारी हो, बने रहो व्लॉग में, तो तब बाद में मिलबो। और ये कूलर चलत हे ना संगवारी हो, इसलिए ना मैं वीडियो अभी नहीं शूट करत हूँ, कंटिन्यू अभी नहीं करत हूँ। तो वीडियो ह क्लिप क्लिप में मिलही संगवारी हो ये वाला व्लॉग में, तो आप मन एडजस्ट कर लूहू। तो बने रहो संगवारी हो व्लॉग में, मिलबो बाद में। संगवारी हो, मोर पति देव हे, दे बनात हे आलू साग। आलू बैगन अउ चना, आलू बैगन नहीं जी, आलू भाटा अउ चना। काक से तर बनात हन सोनू एला? गाँव वाला खिलाए। संगवारी हो, गाँव वाला खिलाए बनात हे। ओकरो हमन कोरबा से आयन संगवारी हो। हमन बड़े बड़े काट दे। मैं तो काटे बड़े बड़े। चूर जाही सब। अब तो गर्मी में करे। घर में कैसे नहीं पके रहे था? तब भात तर रहते हैं, नहीं पके रहिस हे। वही तो कहा था, पके गर्मी में कैसे नहीं पके रहिस हे? संगवारी वो दिन भात फ्राई करे करे हैं नहीं ले, तो ये आलू तक नहीं चुरे सके रहिस हे। आने आने मन के शादी में जाके ना खाना बनाए हैं तो। हाँ। हाँ, बहुत। तब तो चुरे रहिस त। रंधोइया अस काहे जी? हाँ, हाथ में सब काट रसोइया अस काहे जी? हाँ। सब हाथ ला काट काट के खाए, चाट चाट के खाते। चाट चाट के खाते। काट काट के खाते। सुना संगवारी हो, एकर गोठ बात ला। कतिक? हाँ, मस्त फूलत हे। गरम। नहीं। बढ़िया पिक्चर, कॉमेडी में नंबर 1। वो चना ला ना बरा पूड़ी बन पही, वही तेल में हे करवा के निकलवा, हाँ, तहाँ ना नमक मिर्च। संगवारी हो, खाना तो लगभग बन के रेडी हो चुके हे। ओकर बाद में संगवारी दोपहर के खाना खाए के बाद हमन शाम के जाबो संगवारी हो मूवी देखे बर। तो आप मन व्लॉग में बने रहू संगवारी हो। और यहाँ पे हो गे संगवारी हो पूरा खाना वाना कंप्लीट, रोटी वोटी बन गे संगवारी हो, बड़ा पूड़ी। तो आप मन बने रहू संगवारी हो व्लॉग में। संगवारी हो, हमन जात हन सब झन पिक्चर देखे भटगांव। ए देख, लइका मन जात हे संगवारी। हाय कर दे नोनी। तो संगवारी हो, बने रहो व्लॉग में। अउ शाम के टाइम जात हन संगवारी हो, थोड़ी देर में तो रात हो जाही। छोटी मम्मा। छोटी मम्मा। तो संगवारी हो, बने रहो व्लॉग में। क्या? देखो इधर बेटू। हेलो। है? क्या खा रही बेटू? क्या खा रही है? खाओ चिप्स। बन गई है। तो संगवारी हो, हमन मूवी देख के निकल चुके हन और बज गए हे रात के 9। तो अब हमन संगवारी हो घर जाबो। तो आज के व्लॉग में इतना ही, मिलबो दूसरा व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।